जय श्री कुल देवता। अपरा एकादशी के पावन अवसर पर श्रद्धा से सुने श्री अपराजित नारायण स्तोत्र का पाठ। मान्यता है कि यह दिव्य स्तोत्र पाप, कष्ट, भय, आर्थिक बाधा और जीवन के दुखों को दूर कर श्री हरि की कृपा, सुख, शांति और पुण्य फल प्रदान करता है। तो आइए प्रारंभ करते हैं इस पाठ को। श्री अपराजित नारायण स्तोत्रम। नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये। शङ्खचक्रगदा पद्मा धारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम् अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं। यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं। सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम् अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं। पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम्। इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात्। नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये। शङ्खचक्रगदा पद्मा धारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम् अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं। यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं। सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम् अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं। पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम्।
इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात्। नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये। शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम्। अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयम्। दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहम्। यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहम्। सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम्। अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणम्। पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनम्। भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम्। इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात्। नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये। शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम्। अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयम्। दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहम्। यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहम्। सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम्। अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणम्। पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनम्। भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम्। इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात्। नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम्
अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम् अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम् अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम् इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात् नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम् अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम् अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम् इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात् नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम्
अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम् अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम् इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात् नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम् अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात् भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम् अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम् इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात् नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम् अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं
भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं। यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात्। भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं। सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम्। अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं। पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं। भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम्। इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं। यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात्। नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये। शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम्। अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं। दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं। यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात्। भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं। सुदर्शनधरं शान्तं कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम्। अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं। पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं। भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम्। इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं। यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात्। नारायणं जगन्नाथं देवदेवं जनार्दनम् अपराजितरूपेण वन्दे भक्तार्थसिद्धये। शङ्खचक्रगदापद्मधारिणं पीतवाससं लक्ष्मीकान्तं ऋषिकेशं वन्दे दुःखविनाशनम्। अनन्तशयनं देवं सर्वलोकैकनायकं भक्तरक्षापरं नित्यं नारायणमनामयं। दैत्यदानवसंहर्तारं धर्मसंस्थापनं विभुं भवसागरमग्नानां तारकं प्रणमाम्यहं। यस्य स्मरणमात्रेण नश्यन्ति व्याधयः क्षणात्। भयशोकविनाशाय तं विष्णुं प्रणमाम्यहं। सुदर्शनधरं शान्तं
कौस्तुभेन विराजितं वनमालायुतं देवं वन्दे लोकाभयप्रदम् अच्युतं केशवं विष्णुं माधवं मधुसूदनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं वन्दे पापनिवारणं पीताम्बरधरं देवं गरुडासनसंस्थितं त्रैलोक्यपालकं विष्णुं वन्दे सङ्कटमोचनं भक्ताभीष्टप्रदं देवं सर्वसम्पत्प्रदायकं दारिद्र्यदुःखशमनं वन्दे नारायणं प्रभुम् इदं स्तोत्रं महापुण्यं नारायणस्य दुर्लभं यः पठेत् श्रद्धया नित्यं स विष्णुलोकमाप्नुयात्। श्री अपराजित नारायण स्तोत्रम् नारायणार्पणमस्तु।